हमर दादा परदादा के मुंह से सुने रहेन साहेब, एक मानता जंगल हे, जहाँ इंसान के कोई भी एक इच्छा पूरा हो जाथे, लेकिन वो जंगल शापित हे साहेब, शापित हे। मैं अपन बेटी के बिहाव सरकारी नौकरी वाला बर करिहंव। मैं तोला कहेंव ना, मोला सरकारी जॉब वाला दमांद चाहिए, चाहे वो चपरासी रहे, पर रहे वो सरकारी। संगवारी हो, मोर नाम हे आनंद अउ मैं नया नया जगह घूम के वीडियो बनात हूँ अउ आप मन ला मस्त मस्त जगह भी घुमात हूँ। त संगवारी हो, मोला सपोर्ट करो अउ मोर ये वीडियो ला लाइक करे ला झन भुलाहो अउ मोर चैनल ला सब्सक्राइब भी कर देहो। मैं ओकर ले सुंदर लड़की आज तक नहीं देखे हूँ। मैं तोला नहीं छोड़ंव, किरिया खवा ले तोला नहीं छोड़ंव। अबे मुंह ला बंद कर, लार चुचवा जही। तेरे नाम का सूरा पालूं साले, अरे तेरे नाम का मेचका पालूं, अरे पापा के नाम का कुत्ता पालूं। अबे आनंद, चेता दे तोर दोस्त ला। अबे दोस्त के नाम का बेंगवा पालूं। अबे का बोलत हस? चाहे जा तैं बचा के नजरिया, जान जाही ये सारी बजरिया। तोरे हाँसी बतावत हे सबला, तोर बंधाए हे मोर से पीरतिया। मोर बिहाव मोर पिताजी के मर्जी से होही, वो भी सरकारी नौकरी वाले टूरा से। अउ ये टूरा ला ऐसे सबक सिखाहूं कि मोर पीछा करे ला छोड़ ही दिही। मोला तो लगथे कि वो लड़का ह पैसा ला दबा के बैठ गे हे। मोर जिंदगी में कुछ अच्छा नहीं चलत हे। ये सब के समाधान मानता जंगल से हो सकत हे। चल बा, 21वीं सदी में तहूँ कहाँ जादू मंतर के बात करथस? ये सब अंधविश्वास आय। एक बार चल के देखथन ना, सच हे या झूठ पता चल जाही। जंगल में इंसान जाथे तो अपन मर्जी से हे, पर बाहर आथे जंगल के मर्जी से साहेब। कुछु हे ओ मेर। एकर थोथना देख के लगथे, यह हाग मूत के सान डारे हे। भूत! भूत! अबे ये बात मोला पहिली काबर नहीं बताएस बे रेमटा? ये जंगल में हमन फंस चुके हन। ये जंगल हमन ला बाहर निकले नहीं देवत हे। कहाँ ले कहाँ तोर बात में आके ये जंगल में आ गया। तेरी जात की पैदा मारूं साले। इतना दूर आए के बाद अब मैं वापस नहीं हो सकूं। ऐसे डरना नहीं चाहिए, हिम्मत से काम लेना चाहिए। जबरन डरात रहिथस। देखे, कुछ नहीं है, डरना नहीं चाहिए अभी।